हाँ तो भैया लोग पेट्रोल और डीजल के महंगाई तो बेवफाई नियर बढ़ता। जितना तेजी से बेवफाई बढ़ता ओकरा से कम महंगाइयो नइखे। अगर इतना तेजी से महंगाई बढ़ी तो बेवफाई के मार्केट तो कमे हो जाई। पेट्रोल के महंगाई से सबसे ज्यादा प्रभाव तो मजनू लोग पर पड़ता। ई पेट्रोल के महंगाई से मजनू लोग तो पंचर हो गइल बाड़ा लो। सोना फोन कर तारी कि जानू मिले आओ ना। और मजनू लोग केंगा मिले जाओ लो, गाड़ी में पेट्रोले नइखे। ई महंगाई से मजनू लोग के हालत बिल्कुल बेकार हो गइल बा। रो रो के कहता रहलू कि कैसे मिले आई हो, बढ़ल पेट्रोल के महंगाई हो। अब सोच में पड़ल बाड़लू कि जानू के रिचार्ज कराई कि गाड़ी में पेट्रोल डलवाई। पेट्रोल के महंगाई से मिलन तो होइए नहीं पावत। सारा दिल के फील बिहार के बाढ़ में बह जाता। अब तो लागता कि पूरा महंगाई भर साधु बन के रहे के पड़ी। महंगाई तो हमनी के जिंदगी में पूरा तबाही मचा देले बा। हमनी के आशा ना पूरा विश्वास बा ई महंगाई सारा बा हमनी के ब्रेकअप करवाइए के मानी। अपना सोना के भुला के आ कोना में बैठ के रोवे के पड़ी। आहिरे महंगाई।